ब्रेक के बाद खबर म आगू बढ़बो। अउ अभी खबर आवत हे रायगढ़ जिला ले। रायगढ़ जिला ले खबर आत हे कि एक बड़े सफलता पुलिस ला मिले हे। रायगढ़ म एसबीआई एटीएम म होए चोरी के गुत्थी अब सुलझ गे हे। पुलिस ला बड़का सफलता मिले हे, चोर मन ला पकड़े जा चुके हे। तो आप मन ला बता दन कि रायगढ़ जिला ले बड़े खबर आए हे, पुलिस ला बड़का सफलता मिले हे। सिर्फ 3 दिन म चोर मन ला पकड़े म पुलिस ह सफलता अर्जित करे हे। एसबीआई एटीएम म चोरी होए रहिस हे, जेला पुलिस ह 3 दिन म ही सुलझा लिए हे। तो बड़े खबर आप मन ला बता दन, रायगढ़ जिला ले, रायगढ़ जिला के सर्किट हाउस के एटीएम ले चोर मन चोरी करे रहिन हे, अउ ओखर बाद सिर्फ 3 दिन म ही पुलिस ह ए गुत्थी ला सुलझा लिए हे। बड़े सफलता माने जा सकथे। चला, त यही बारे में अउ ज्यादा जानकारी बर रायगढ़ ले जुड़त हे हमर डिजिटल रिपोर्टर महेंद्र मिश्रा। महेंद्र। हाँ सर। जी, का कुछ पूरा मामला है ये? हाँ सर, बीते 8 तारीख के रात्रि म ना सर्किट हाउस रोड म षड़ंगी कॉम्प्लेक्स एसबीआई एटीएम ला साबल के माध्यम से उखाड़ के ले गए रहिन चोर मन। जी। जेमा लगभग 26,65,000 रुपया लगभग लूट किए गए हे। जी। जोन पैसा ला लेके एटीएम के साथ में उखाड़ के लेके चल दे रहिन। अउ जगह ला बिहनिया पहुंच के रायगढ़ के तेज तर्रार एसपी श्री राजेश अग्रवाल जी, एडिशनल एसपी अभिषेक वर्मा, नगर पुलिस अधीक्षक अविनाश ठाकुर अउ कोतवाली थाना के सब जम्मो पुलिस मन पहुंचिन अउ जेकर रिपोर्ट ह दर्ज होए रहिस। जी। तो महेंद्र, का माने जाए, सिर्फ 3 दिन में ही पुलिस ह ये सफलता ला हासिल करे हे, एक बड़े सफलता माने जा सकथे पुलिस के? हाँ, बहुत बड़े सफलता है सर। यह 10 सदस्यीय टीम के निर्माण करे गिस माननीय एसपी महोदय के मार्गदर्शन से, और मुखबिर के सूचना ले मात्र 3 दिन में ही तीनों आरोपी ला गिरफ्तार कर लिए गए हे। ये टीम में तीन आरोपी रहिन, जोन मन की साबल के माध्यम से एटीएम ला मशीन सहित उखाड़ के ले गए रहिन। एटीएम मशीन ला पूरा साबल में उखाड़ के ले गए रहिन। जी, जी महेंद्र, अउ का कुछ अउ नाम आघू आ सकत हे? हाँ, ये आरोपी मन है सर, दू झी हर महलोई गांव, जोन हर की तमनार ब्लॉक में आथे, हमर रायगढ़ जिला में ही। एक झी के नाम है सुरेश गुप्ता, जेकर पिताजी के नाम है कोमो गुप्ता, अउ दूसरा हर है परमेश्वर भगत, जेकर पिताजी के नाम पुनी राम भगत है। जी। अउ तीसरा आरोपी जोन हर है, ये हर है सर घरघोड़ा ब्लॉक के ग्राम ढोरम के निवासी कार्तिक राम। जी। जेकर पिताजी के नाम राम सिंह हवे। जी। तो महेंद्र, इतना बड़े वारदात अंजाम दिए गइस, का एटीएम में कोनो सुरक्षा गार्ड नहीं रहे? सुरक्षा गार्ड रहिथे सर, पर कहीं ना कहीं देखा जाए तो सुरक्षा गार्ड के लापरवाही कहे जा सकत हे। दूसरइया, जोन जगह में एटीएम हे, तिहा एक तरह से देखा जाए तो रायगढ़ के शीर्ष रास्ता ये मान सकत हो, सर्किट हाउस, जेमा हमेशा मतलब सरकारी अधिकारी मन के भी आवागमन बने रहिथे। दूसरा बात, वो रास्ता हर हमर रायगढ़ जिला ला तमनार, घरघोड़ा, लैलूंगा अउ धरमजयगढ़ ब्लॉक ले जोड़े वाला रास्ता है। जी। वैसे जगह मा ही रात्रि 2 से 5 बजे के बीच मा 8 तारीख के ये वारदात ला अंजाम दिए गए रहिस हे। जी। चलो, तो फिलहाल एक बड़े सफलता पुलिस के माने जा सकथे कि सिर्फ 3 दिन म एटीएम चोर गिरोह ला पकड़े म सफलता हासिल करे हे। तो ये तमाम जानकारी बर महेंद्र, आप मन के बहुत बहुत शुक्रिया। धन्यवाद। चलो, तो अभी रुकत हन छोटे से ब्रेक बर, आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। मुंगेली के का हे हाल, कइसे हे इहाँ के राजनीतिक चाल? मैं शुभम मुंगेली के जम्मो नान नान से लेके बड़का खबर आप मन ल दिखाहूँ आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।